हाव। पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। सियावर रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बाल योगी योगानंद महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय। आजेरो कार्यक्रम कैलासवासी शांताबाई कोंडीराम राठोड येनूर तेरावीरो कार्यक्रम छ। आज 12 दन सवारे तेरावी। ओ निमित्तेती आपणे ठिकाणी ग्रामवासी नभाती तांडा, वयोवृद्ध माता पिता दोस्त मित्र सेवेन आपण ई ठिकाणी उपस्थित छा। परिसरे माईती बलाये हुये आप्त मित्र परिवार, ओज प्रमाण गामे गामेती बलाये हुये भजनी मंडळ, हरिभक्त परायण हमारे शिवाजी महाराज, भारत महाराज, ओज प्रमाण हमारे वाघीर आशाराम महाराज, असे वो जी कोई भी है बोलेवाळ। तो ये ठिकाणी आणि हमारे ये टांडेराजी हरिभक्त परायण हमारे तुळशीराम महाराज आपण से आता उपस्थित छा। आजेरो दुखेरो कार्यक्रम छ। हमारे हरिभक्त परायण शिवाजी महाराज, हमारे गुरुबंधु, ओ के की बा आज दुखेरो कार्यक्रम छ, ओ मातारो कार्यक्रम छ आणि ओ संदर्भेती कार्यक्रम वेन चावच। मनख्यारो जीवनेरो महत्व कळच मेरे सज्जनो। मनुष्य जन्म कशे प्रकारे काही महत्व छ। ओन एके ठिकाणी केमेले छ, भगवान परमात्मा कोबलेन स्वर दिनो, स्वर। कोबलेर आवाज कसो मिठो दाख लागस, ओर माई भगवान विरममान वेगो। कोबलेन स्वर दिनो पण सुंदरता खोस लिदो। सुंदरता मोरेन दिनो, पण ओर इच्छा खोस लिदो। इच्छा मनख्यान दिनो, पण समाधान खोस लिदो। समाधान संतेन दिनो, पण संतेरो संसार खोस लिदो। संसार देवादिकेन दिनो भगवान, पण उनुर मोक्ष खोस लिदो। आणि वो मोक्ष प्राप्त करे करता ई मृत्यू लोक छ। आणि वो मोक्ष प्राप्त करेर संधी परमात्मा तमे हमेन दे मेलो छ। ये जन्मेर माई ये मनख्यारो देव बणच, एरो साधु बण, एरो संत बण। जेरो संसार खोस लिदो, वसे महान आपणे बंजारा समाजेर माई देव जन्मीन आये जगद्गुरु सेवालाल बापू। संसार खोस लिदो पण देवज वेगे। संसार खोस लिदे रामराव बापूजीरो, पण वो देवज वेताणी बेसगे। देव पाहावयासी गेलो, माझा मीच देव झालो। तो ये जन्मेर माई आपणेन मोक्ष प्राप्ती करतू आवच, देव वेतू आवच, ये शरीरती संत वेतू आवच, ये शरीर जसं प्रकारे वळण लगाईस, वसो एरो बणच। ये मृत्यू लोकी अन ऊ संधी आपणेन प्राप्त हुईच। तो संधीर सोनो कर लेणू ई मनख्यारो कर्तव्य छ मेरे सज्जनो। तो जेर शोकाकुळ छ विठ्ठल कोंडीबा राठोड, युवराज गजानन राठोड, नातू, एक बेटा कोनी गे? दिवेत ते? अच्छा। शिव वेगो चुक चलेगो समजा, आपण एक छ समजा। तो अशा प्रकारे शांताबाईरो आजेरो शेवटेरो कार्यक्रम छ। याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा। कारण म मारेवडती ओ मातारे आत्मान भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू छु आणि चालू कार्यक्रम सुरुवात करू छु। काय हो? चल। आहो। धन्य धन्य रे प्रभु तारी माया। धन्य धन्य रे प्रभु तारी माया। परमात्मार महिमा। 14 भुवनेर माई अनंत कोटी ब्रह्मांड रचमेलो छे, एर माईती मृत्युलोक छे, मृत्युलोकी अशी सुसंधी आपणेन प्राप्त हुई छ। दुसरे जन्मेर माई कोनी वाळ, ये जन्मेर माई। येणे जन्मे मज ओळखावे, येथेची भजावे, येथेची उद्धरावे, येथेची जोडावे नरक यातनेसी। ई ठिकाण छ देव बणेर, मनख्या बणेर, हर काई बणेर छ, ई जन्म छ। बाकीर जीवनेम आपणेन काई मालम छेनी। गीतार माई परमात्मा कच, आहार निद्रा भय मैथुन सर्व योनी समसमान, परी मनुष्य देहा निधान तो त्या परी उत्तम जाण। की आहार छ, निद्रा छ, भय छ, मैथुन छ, सारी योनीम समसमान छ, परंतु त्या उपरी उत्तम जाण, ओर पेक्षाही बाकीर योनी खाणो पिणो से उत्पत्ती करेर दिनो, पण जे परमात्मारो भजन कराचा, ई मात्र बाकीर योनीम छेनी। कारण मळी हुई संधीरो सोनो करेणु ये आपणो आजेरो कर्तव्य छ। नी तो माता चलेगी। ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी वर्णन करच, या देहाचिया गावा आलिया, जन्म मृत्यूचिया सोहळिया, ना म्हणोने धनंजया जिया परी। प्रत्येक सोहळा छ। आपण कधी काही सोहळार माई जाया किंवा न जाया, पण प्रत्येक जीवेला मृत्यू आणि जन्म हे दी सोहळा छ। हॅलो। आणि मनख्यारो दिवणा जन्म वच। हॅलो। दिवणा कशा प्रकारती जन्म वच? इहलोकी कर्म करे करता एक जन्म, आणि किदे कर्मेरो भोग भोगे करता परलोकी दुसरो जन्म। आता तू आछो करीस, आछो भोगे करता वोतो दुसरो जन्म, बला करीस तो बला भोगे करता वोतो दुसरो जन्म। हा, आता जे पुण्य करायचं आपण, हे पुण्येर साठा वेगो। ज्ञानेश्वर माऊली दुसरे करायचं, पुण्याची पावटी सरे, इंद्रपणाची उटी उतरे, मग येऊ लागती माघारे मृत्यू लोका। जत्रा आता पुण्य प्राप्त किदे आपण, ओर पेक्षा जास्त जर पाप वेगो, तो पापे माईती मुक्त वे करता, जसो आपण जेले माईती मुक्त वे करता रपिया दाचा पिसा छुटे करता, जो वोत पापे माईती मुक्त वे करता, जत्रा पुण्य किदो इसु पुण्येर वोत भरपाई करणू लागस। अन जत्रा पुण्य छ ओत्रा वाटप वेगो की पच वजी मृत्यू लोकी, पच कुणसो जन्म दिये भगवान केतु आयेनी, पण जन्म मळच आजी डबल। तो करण केर छ, समय घणो बडो बलवान। बडे बडे विद्वान समय समोर झुक जावच भगवान रे। वा रे वा रे। समय समोर झुक जावच भगवान। बडे बडे विद्वान समय समोर झुक जावच भगवान। आहो। समय बडो बलवान। समय अत्रा बलवान छ की बडे बडे राजा लोकून भगवानेन सुद्धा समय समोर हात टेकणो लागच। हा, राजू महाराज रेवाळ राजेगाम, प्रदीप राठोड आचो सुंदर ढोलक वजारोच करताणी 51 रुपयारो सप्रेम भेट आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। तो समय घणो बडो बलवान छ। समय जर आवगो, समय देख आछोई समय आवच आणि बलाई समय आवच। कुणसे समयेर माई मनख्यान काही प्राप्त वे केतु आणि पच मनख्या हर समयेर माई सतर्क रही चाय, सावधान रही चाय। समयेर माई समय केनी छोडो कोनी करताणी। बडे बडे विद्वान समय समोर बडे बडे बलवान समय समोर भगवान। समय रूपी संकट बडो बलवान। वा भाई वा भाई वा। कोनी छोडो चांद सूर्यान। समय समोर झुक जावच भगवान। बडे बडे विद्वान समय समोर झुक जावच भगवान। आहो। समय रूपी संकट असो बलवान छ, समय पर चांदान ग्रहण लागच, समय पर सूर्यान सुद्धा ग्रहण लागच। ओनू छोडोच काई समय? चांदा सूर्या देवेस, देव छ देव, धादांत देव छ। पण समय ओनून सुद्धा छोडेनी, आपणेन छोडेवाळो कोनी। प्रत्येकेरो समय परमात्मा लिखित कर मेलो छ, प्रत्येकेर समय छ। हनुमत समजो, आज ऊ याडी चली गी, आपण जायवाळ कोनी। आपणो समय आव जाय, ओ दन 1 मिनिट आंग जाय देनी, 1 मिनिट लार रे देनी। असो प्रत्येकेरो समय बांधव होयच आपणो। कारण बडे बडे विद्वान समय समोर झुक जावत भगवान। बडे बडे बलवान समय समोर झुक जावत भगवान। बडे बडे राजा वेगे धनवान। वा रे वा रे। पण समय बडो बलवान। समय समोर झुक जावत भगवान। बडे बडे विद्वान। समय समोर झुक जावत भगवान। राज सिंहासन लिदो खोसन। ए हाय। 14 वर्ष मेलो वनेन। समय समोर झुक जावत भगवान। बडे बडे विद्वान। समय समोर झुक जावत भगवान। आहो। बडे बडे राजा वेगे धनवान, पण समय ओती पर बलवान। कोनी काई? रावणे सरीकन काई कमी संपत्ती रे काई? 33 कोटी देव ताबेम छ, मोतेन जीत मेलो जेर सोनेर लंका छ, आसो बलशाली रावण, पण ओन सुद्धा समय गाठ लिदो, छोडो कोनी। जगेरो चालक मालक भगवान परमात्मा। हा, कावेराबाई शांतीलाल लाडे, रेवाळ एनोली, एनु सामुती 101 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद। आसो बलाढ्य बलवान, पण समय छोडो कोनी, आपणेन कोनी छोडेवाळो। अरे, धरतीरो मालक भगवान परमात्मा जेर राज्याभिषेक करेर वेती राजगादी पर बसारेर, समयेर चपाटेम आवगो, तो राजगादीर ऐवजी रामेन वनवासे जाणो लागो। समय छोडो काई? पण तमेन हमेन छोडेवाळो छ काई? हो, करतानी हर समयेर माई मनक्या हुशार रही चाय। ई जन्म बार बार मळेनी करतानी। बडे बडे विद्वान समय समोर झुक जावत भगवान। बडे बडे बलवान समय समोर झुक जावत भगवान। रावण ज्ञानी बडो विद्वान। बोल बोला। वेगो समय समोर हैरान। समय समोर झुक जावत भगवान। बडे बडे विद्वान। समय समोर झुक जावत भगवान। आहो, रावण ज्ञानी बडो विद्वान, पण समय समोर हात टेक दिनो, हात। तो आपण किसमे गलबला छा? कोनी काई? हो मेरे भाई। करतानी चालू भजने पर हरिभक्त परायण शिवाजी महाराज रेवाळ सोनापूर 51 रुपया, शिवाजी राठोड नंगारा वादक सोनापूर 101 रुपया, तुळसीराम महाराज हमारे प्रिय नभाती एनु सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद। रावण ज्ञानी बडो विद्वान, पण समय समोर हात टेक दिनो, या करतो बा कोनी सदरो। करतानी बाबो, प्रत्येक व्यक्ती आपण आज सवारे भरोसो छेनी, आपण एक दन जायवाळ छा, ई ध्यानेम रखाडो आणि हर समयेर माई मनक्या सतर्क रो, हर समयेर माई सावधान रो आणि सावधानीती तमारो जीवन जगो। ई समय बार बार मळेवाळो कोनी। हो। कारण खुशी खुशी म जगो जीवन। ए हाय। भजने म कुचु मदन। समय समोर झुक जावत भगवान। बडे बडे विद्वान। समय समोर झुक जावत भगवान। खुशी खुशी म जगो जीवन। वा रे वा रे। भजने म कुचु मदन। समय समोर झुक जावत भगवान। बडे बडे विद्वान। समय समोर झुक जावत भगवान। आहो, युवराज गजानन राठोड याडीरो पोतो 21 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद। दिनेश महाराज वा, हुलगिरा, कोनी काई? हा, शांतील मामा बडो झांज वजावच। मार शिवन दुसरो कोई ले जायनी म्हण काई। का म्हणजे एकलो झांज बजायवाळो म्हण काय एकलो बोजाच नी। पण बचपणेती तो आबे लोक मार सोबत कराय मन कनाई छोडूनी। हा। 51 रुपया सप्रे भेटच। का तो झील बोलेवाळा झांज बजालच नी। हा। हा? वर दाखल वजातो आहे नी। हा। वर दाखल केली झांज वजातो आहे नी। आणि वर झांजे पर दुसरे ढोलकी वजातो आहे नी। भानगडी छ। भानगडी। कोनी काई? तो समय बडो बलवान छ। पच आछो जीवन जगे करता मनक्यान संगत संतन की करले, जन्म का सफल कछु करले। संगत केर करची कळी चाय कोनी आपणेन? केरी संगते माई। हो, देखो एक वाघीन बा हाट भराई, वाघीन। हाट भरावच नी बुधवारी। हाट भराई पण पेढा वेचावाळो जरा लेट आयो। शेजर जको जागा पकडली रे, अन दाट वाट भरागी हाट। पण पेढा वेचेवाळेन जागाच लाभेनी बेसेन पेढा वेचे सारू। ढेर 2-4-5 किलो लांबेलो, माथे लेले हिंडरो, कत जागा मळे, कत बेसू, कत मळे जागा, कत बेसू। पण जागा कतीच मळेनी, पण एक उंदरेर औषध वेचेवाळे कन जागा मळगी। वरकन थोडीशी जागा र शिल्लक, वो जान बेसगो। अब जेरो जको धंदो करच, कोनी काई? गच बेसेती धंदो वेनी। हो। जनी पेढा वेचाळो काई क, लई गोड हे, लई गोड हे, लई गोड हे। जन उंदर मारेवाळो क, खाल्लं की मरतंय, खाल्लं की मरतंय, खाल्लं की मरतंय। सारो दन बरकाव किदो। ई क लई गोड हे न ऊ क खाल्लं की मरतंय। लोक कसे लच पेढा? अब ई केरो उंदर मरच, उंदर जर औषध खाल्ले तर मर जावच। सारो दन पेढा काई वके कोनी। सांजवणा नाराज वेताणी घरेन चलो जारो। बस स्टँडे बेठोरो गप्पा करो मग बाजूती। म्हटलं, "का हो महाराज, का हो नाराज झाले?" अहो म्हटलं, "पूर्ण दिवस गेला," म्हटले, "महाराज, पण पेढे काही विकले नाही." "काय झालं? तुम्ही बसले होते कुठं?" म्हणे, "माझ्या बाजूला, मार बाजूती का लागो, उंदरे औषध वेचेवाळो तो." अरे बोंग्या, तार बेसेर जागा चुकगी नी। तू जर पेढावाळा दकाने ओ सातेन जान जर बेसो, तार पेढा बंद वग जाते। तू पण बेठोची का, तू रे शेजारी केर बेठोची, तू संगत केर कर मेलोची, यार विचार कर नी। कोनी काई? तो ई संगतेरो परिणाम छ। करता कनाई मनक्या आचेर संगत करी चाय। हा, संगत करना संत की तो बढ़त बढ़त बढ़ जाए, संगत करना झूठे की तो घटत घटत घट जाए। हो, संगतेती मनक्यार माई परिणाम छ। अन आसो जर आछो जीवन जगे मेरे सज्जनो, ई धरती बस स्वर्गमय छ। स्वर्ग ऊपर छेनी, स्वर्ग आतच। स्वर्ग आतच, नरक बी आतच। स्वर्ग अशे प्रकारेती छ, जर प्रत्येकेरी भावना निर्मळ वेगी, प्रत्येक मनक्यार सद्भावना जागृत वेगी, तो स्वर्ग आतच। आणि आपण शिकवण देखे एके ठिकाणी केमेले छ, धरती स्वर्गमय कू छ? सेवालाले सरीको संत चाहे। धर्मणी सरीकी माता धरते माता, स्वर्गेरो रूप लिहेर। वा रे वा रे। धरती माता स्वर्गेरो रूप लिहेर। धरती माता स्वर्गेरो रूप लिहेर। सेवालाले सरीको संत चाहे। वा भाई वा भाई वा। धर्मणी सरीकी माता। धरती माता स्वर्गेरो रूप लिहेर। धरती माता स्वर्गेरो रूप लिहेर। आहो। देखो, सेवालाले सरीको संत चाहे, अन वसे महात्मान जन्म देवाळी याडी धर्मणी सरीकी माता चाहे, ई धरती स्वर्ग छ। कोनी काई? धरती स्वर्ग छ। स्वर्ग कती छे? स्वर्ग आतच। पण असे संत आपणे समाजेर माई अवतार लिदे मेरे सज्जनो, ऊ निमित्त छ जन्मेरो, पण खरो अवतार छ। अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन महादोषी। अहो, आपण महापापी छा, महादोषी छा, लाखो जन्मेर अपराधी छा। हो, अन ओर माईती बार काढे करता असे संत आपणे समाजेर माई जन्मे, ई धरती स्वर्ग। कारण धरती माता स्वर्गेरो रूप लिहेर। धरती माता स्वर्गेरो रूप लिहेर। रामराव बापू सरीको ब्रह्मचारी चाहे। वा रे वा। पुतळा सरीकी माता। धरती माता स्वर्गेरो रूप लिहेर। धरती माता। आसाराम चव्हाण रेवाळ वाघी 101 रुपया, गजानन जाधव कोरवाडी 51 रुपया, दादाराव देवीचंद चव्हाण 21 रुपया, उद्धव गणपत चव्हाण 31 रुपया, रोहिदास शाहू चव्हाण उणु सामुती 31 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। अरे रामराव बापू सरीको ब्रह्मचारी चाहे, वसो संत चाहे, वो जन्म देवाळ याडी पुतळा याडी सरीक माता चाहे। स्वर्ग काय दुसरी वडी छ काई? स्वर्ग आतच। हो। आणि म के दिनो, संतेन संतोष दिनो, पण संसार खोस लिदो। जेरो संसार खोस लिदो, ओन भगवान देवच बणा नाको, देवच। कारण म्हणजे योगानंदे सरीको योगी चाहे। ए हा है। वा, वा। सोना याडी सरीके माता। धरती माता स्वर्गेरो रूप लिये। धरती माता स्वर्गेरो रूप लिये। योगानंदे सरीको योगी चाहे। बोल, बोला। सोना याडी सरीके माता। धरती माता स्वर्गेरो रूप लिये। धरती माता स्वर्गेरो रूप लिये। आहो। असे असे आपणे समाजेर माई संत जन्मेन आये। कारण ईश्वर बापू सरीको संत चाहे। तुळसा सरीके माता। धरती माता स्वर्गेरो रूप लिये। धरती माता स्वर्गेरो रूप लिये। आहो। पण जे संत आपणे समाजेर माई जन्मेन आये, आपणे बंजारा समाजेन मार्गदिशा दिने मेरे सज्जनो। करतानी आपणो समाज ई तेरावी थाटेमाटेती साजरो करीत आपणेन काही कळेवाळे तो कोनी। आपण हमेशा सेच काचा, बंजारो का रहना रान में, खाना पीना पान में, आवसपणो कान में। कोनी के? तिसरे दिन दाडो कर, वही चुरमो रानेम कर। आणि ओतच खाले आणि ओतच बांधण निकळो तिसरे दन। हो, असे प्रकारे आपणो समाज रे मेरे सज्जनो, जेरे बदलेर माई कोंडीबा हरी राठोड, विठ्ठल कोंडीबा राठोड, सखुबाई विठ्ठल राठोड, राहुल विठ्ठल राठोड, पूजा राहुल राठोड, आरोही राहुल राठोड, कल्याणी राहुल राठोड, ममताज काय? ममता विठ्ठल राठोड, राठोड परिवार, हे पूर्ण परिवार सामुती 201 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। कारण मेरे सज्जनो, ई धरती स्वर्ग वयच। हो, असे संत आपणे समाजेम जन्मेन आये। कारण